मते मारनी मु काम करूची तो मा देखियो तुम दर्शक बंधु साबत मार कूट चक्रांत चक्रांत हाँ मत दर्शक बंधु एटा कहानी आरंभ मात्र वर्तमान देखिले बा ए दी भाई भणकर अवस्था कौन होछि साले हराम से आउ केते समय लागबो बे कोइ परा मो टाइम हे जाउछि मु शीघ्र स्कूल जेबी साबत मातार कूट चक्रांत रे साबत मातार कूट चक्रांत रे काम करे कुनी झिया छल छल तार असुभी जानेत्र दुख भरा दिसे छल छल तार असुभी जानेत्र दुख भरा दिसे सफा कर सुनो नहीं ओए पोड़ा मुई देखुछ कोन आलो सफा कर हेलो ए तू राजा रे छिले होछ बोल कोन भाबुछ घर रो मालिकानी छतर खाई मत मारनी मु तो काम करूची शंकर भाई मत मारे छकाई की मु तो तम जता पुलिस कर दउची केते समय लागिबो हां सामने गोटे जता पुलिस करबा पाई एते समय आ खाइबा बेले तो जंपा मारछु काम करा बेले किछि जणा पा ओली ओले आजी बोड़ी थिला जी बोड़ी थिला जी पर जता सफा करे मंत्री पुत्र जता सफा करे आजी भिजे आखिलो मंत्री पुत्र जता सफा करे आजी भिजे आखिलो कहानी कांदुची आखिलुचे
पॉलिश कर देली बा भारी भोक होची मो पेटटा काटुची टिके खाइबा को दियो बा नहेले मु मरी जीवी अले पड़ा मुई खाइबा कोन मरी जाउ छु शंकर जा तार स्कूल टाइम हेलानी ताहेले मो आसी मो साठमेन हुई महिला हे जाई ए सब चाकरानी गई सफा कर दे तो बाटी ताहेले मो आसी भाई मो माँ बोला तेरे तो तुमको सब तो माँ बोली भाभी दी बा भाबुची मो निज माँ परी हेले मु तुमरा केउ जन की पापा करछि माँ मो पापा भाई करे ना आंती बोली आज मते घर चाकरी सजई देले भारी बक हेलानी माटी के खाइबा को दिया आलाए कोइली पर आबनुआ प्रथमे काम सारिबु तापर तो खाइबा मिलिबो आले देखुछु लुगापड़ा केमिति पड़ रही जा प्रथमे से लुगापड़ा सफा करिबु तापर तो खाइबा मिलिबो जेमिति मो आसीबा आगर लुगाड़ा सफा हिथिबो न हेले मते भल लागि चिनिबु हां हाँ मोर माँ बापा भाई भौणी मान आहारे माया दुनिया किलीला तर अंधकार लागे चारी दिगमहर सब माता कुट चक्रांत बुझी पारिली तार आहारे माया दुनिया किलीला तर अंधकार लागे चारी दिगमहर निष्ठुर हेलु की पाई चाकरानी काम करे আজি राजा झियो मनी जगह में चाकरानी काम करुची निज घरे काम करे
ଚାକରାଣୀର ଚାକରାଣୀର ଛଳ ଛଳ ଅଶ୍ରୁ ଭିଜା ଆଖି ତାହାର ଆଖି ତାହାର ସବତ ମାତା କୁଟ ଚକ୍ରାନ୍ତ ବୁଝି ପାରିଲିନି ତାହାର ଆହାରେ ମାୟା ଦୁନିଆ କିଳା ତର କିଳା ତର ଆଉ କେତେ କାମ କରିବି ମୁଁ କାମ କରି ମୋ ଦେହ ହାତ ବଥା ହେଲାଣି ଛୋଟ ଥିଲି ମା ମତେ ଜନ୍ମ କରି ଆର ପାରିକୁ ଚାଲିଗଲେ এইটি সাবত মাতার অলি অর্ধলি আমি সহি পারিনি ছোট থিলি মাতা মোর ছাড়ি স্বর্গবাস কলে ফেরিকি আসিবে আউ যেতে অশ্রু ঝরাইলে যেতে অশ্রু ঝরাইলে ଆଉ ଯେତେବେଳେ କାନ୍ଦିଲେ କଣ ମ ମରି ଯାଇଥିବା ମା ଫେରି ଆସିବ ଛୋଟ ଥିଲି ମାତା ମୋର ଛାଡ଼ି ସ୍ୱର୍ଗବାସ କଲେ ଫେରିକି ଆସିବେ ଆଉ ଯେତେ ଅଶ୍ରୁ ଝରାଇଲେ ଯେତେ ଅଶ୍ରୁ ଝରାଇଲେ অশ্রু জলে ভরি যায় আখি তাহার আখি তাহার চাইলে লাগুছি চারি দিগ অন্ধার দিগ অন্ধার কান্দিলে কি হেব কে দুঃখ বুঝিব কেই নাই তাহার অন্ধকার লাগে চারি দিগমহর দিগমহর আলো এ পোড়ামুই কোন করছ ছতর খাই এ পর্যন্ত কাম সারনু আলো এইটা খেতে পর লুগা পটালো এ পর্যন্ত সফা সারিনু ছতর খাই তোতে আজ মার মার জীবন মার দিবি कौन कहलु छतर खाई এই কথা যদি তো বাপাଙ୍କୁ কইছো না দেখিবু সেই রাতে ভিতরে তো বাপা খাইবা থালিরে বিষ দেই মারিবে বুঝিলু যাইবা তবে ছেড়ে দিবা দাদি যদি বাবা মরে দিবে মোহনা চলে দিবি বা মোহনা চলে দিবি তবে শুন পড়া বই
आज तू मो कथा तते मानी चलिबा पड़िबो बुझलु नहेले तुम परिवार को पूरा छीन छतर कर देबी। हां ठीक अछि बा आज तबे जा कइबो अब सब मानिबी बा सब मानिबी। आलो एथर जा ভিতরে ওইটা বাসন পড়িছি সব তোকে মাজি দেবো বুঝলো। হাউ ঠিক আছে মা সব কাম করে দেবি। It's 122. झीटा एत शीघ्र पाठ को चली आसब मु भाभी नथिली जाउची से काम करछि ना देखिबी न हेले देखिबी ता पोड़ा मुही।